प्रसाद तो सै। हाँ, मैं ल्यूं प्रसाद। प्रसाद कोनी हो, जहर सै। अर तै तो है ना, खाण खातर मर रहे जावै सै। जहर खुआण की मेरी माँ तै जरूरत कोनी सै। हम तो कोनी मरे जहर तै। ले बेटा, मन्नै दे यो प्रसाद। खा ले, ठीक हो जाएगी। देख, मैं न्यू कहूँ, बांगा थोबड़ा हो गया, फिर ये मरोड़ कोनी गई है। ये पसारा मार के ना पड़ो, पी के चार खेत में चले जाओ। तेरा काम बढ़िया है, भाज तै छुटकारा मिल्या है, मैं कुछ देर आराम करूंगा। तन्नै बेरा कितना भाजम भाज रहा हूँ। क्यों, आराम नै बता के, अरठ के जुड़ रहे थे तम ही? अरठ के जुड़ना हो है, भाईचारा मनाना, लेना देना, कितना काम हो जाए है। ओहो हो। बातें तन्नै भरे और के बात पर क्या हो कोई? हाँ, सच्ची बात आली बात पे याद आ गई। ताती बल्दी पकड़ा दी, कहना कहनी। हाँ। ताली बेबे न्यू कह थी। के कह थी? गोलू बिना नै मेरे तो न्यू ही तम सुन्ने सुन्ने लागो सारे। स्याणी, बात तो तेरे आली भी ठीक सै, पर के करां, बालक नै छुट्टी ना मिलै तो। सही कहो सो। माँ। हाँ। भात में गए थे ना, तो मेरी वा साड़ी खराब हो गई। ड्राई क्लीन खातर भिवानी लेके जानी बाजार में, थारे बेटे नै टाइम कोनी, तो न्यू बोल्या माँ के गेला चली जाइए। कोई बात नहीं। कोई बात नहीं, ठीक है, बहू चली जाइए गैल। फिर बहू न्यू कहती, माँ फोन आया था तेरे बेटे का, अर तेरा बेटा न्यू बोल्या, इब काला छुट्टी आऊंगा ना, जब तन्नै सेती लेके चलूंगा, अर बुआ कै भी फेट आवांगे। या बात तो स्याणी ठीक है, अर उसका तो घणा ए चा चढ़ रहा था, अक बाबू मेरे भाभी आवैगी, ब्याह में जाऊंगा, फिर के करां, करम की छुट्टी ना मिली। हाँ स्याणा, या बात तो ठीक कहो सो, चा तो घणा ए था। हाय। हाँ माँ। तू के कहे, क्यों सिर पकड़ी है? मैं न्यू कहूँ थी माँ, भात में गए थे ना, तो मेरी साड़ी जमा ए भुंडी होगी और वो ड्राई क्लीन खातर भिवानी लेके जानी पड़ेगी। थारे बेटे नै टेम कोनी, तो न्यू बोल्या माँ गेला चली जाइए। ठीक सै, कोई बात नहीं, मैं चाल पड़ूंगी। ठीक है माँ, मैं जल्दी जल्दी काम कर लूँ, फिर चालांगे। कर ले, दिन में चालांगे। हाँ, के ये हो रहे हैं। तो मेरे कहने के देखा भाई। हाँ बेटा। वो अपना गोलू। गोलू? गोलू? गोलू जिस बस में जा था ना, हाँ। वा बस खाई में गिर गई। हाँ? के कहा? खाई में गिर गई? छोरा, के बोल रहे हैं? मन्नै तो अखबार में देखी थी, और अपने गोलू का भी नाम है उसमें। गोलू का भी नाम है? चोट चाट लागी के? बस खाई में गिर गई, लाश भी कोनी मिली किसे की। अरे तेरा जुल्म। बस। माँ, माँ। संभाल तम अपना अपना। भाई गोलू कोनी रे। दिव्या, दिव्या, माँ, देखिए दिव्या, चक्कर आग्या, के हो गया इसकै? माँ, दिव्या, दिव्या, के हो गया तेरै? खड़ी हो ले। बेटी, रो ना करे, मेरे कानी भी देख ले। अरे, दूसरी बात, इसे के खोटे कर राखे हैं? तू तो भगवान की भक्ति खूब करे, मेरी लाडो। यही बात मैं सोच रही हूँ माँ, मेरी पूजा में कड़े कमी रह गई। सांवरिया तेरी जरूर सुणेगा मेरी लाडो। इसी बात थोड़ी है, मेरा बेटा मरया थोड़ा है, लाश ए कोनी पाई। ए मेरी लाडो, नू ना करे तो तेरे कानी देख के मेरी छाती पाटे सै। के करूँ माँ, अपने दिल ने क्यूकर समझाऊं? बेटी, समझाना पड़ेगा। किसने कोनी समझाया? नू बता, किसने के राखे, के हो जाए मेरी लाडो, जुग देख जीवना है। आप तो ने इन्हें देख के आदमी जीवे बेटी। हैं? चुप हो जा तू। अब देखिए, तू चुप हो जाएगी ना, तो मैं भी चुप हो जाऊंगी। ना माँ, मैं क्यूकर सबर कर लूं, तू ही बता, सारे हाण कही जाया करते मेरे ते। देखिए, तू मेरे ते पहली जाओगी, तू बहुत भक्ति करा है, भगवान तने पहली ठाओगा। मन्ने विश्वास भी कोनी हो रहा माँ, 3 दिन पहली मेरे ते नू बोला, मैं फोन करूँ, मैं तेरे लेके जाऊंगा, आऊंगा जब। ए माँ, कद आओगा थारा बेटा? क्या होगा? मैं भी यही बाट देखूं, मेरा बेटा कद आओगा, आके नू कह, माँ, मैं आ गया छुट्टी। रो ना बेटी। मेरे तो दुनिया चढ़गी माँ। देख, के सुनाई तने यार। चुप हो, चुप हो। माँ, हाँ, बाबू ने कह दे, जड़े हाथ जोड़े जाओ और मन्ने भी लेके जाओ माँ। कह दूं बेटी, तू रोण ते डट, रोण ते डट तू, पर बासी तो रह सै तू। मेरा दिल कह माँ, थारा बेटा किमे कोनी होया। बेटी, तन्ने विश्वास है नहीं तो मेरे बेटे के किमे हो भी कोनी। इतना मन्ने भी विश्वास है मेरी बेटी पे। चुप हो जा तू। एक बार। चुप हो जा मेरी लाडो, चुप हो जा। चुप हो, रो ना बस। हे श्याम बाबा, कित कमी रह गई मेरी पूजा में? मेरी पुकार सुन क्यों ना लेता? मेरा जब दिल कहवै कि वे ठीक ठाक है, पर कुछ तो दर्शावा दे। नू तो बेरा लागे वे कड़े है, किस हाल में है। मन्ने पूरा विश्वास आप पे, और मैं नू चाहूँ मेरे विश्वास बना रहे, टूटे ना। अब तो सारे नू कहन लाग गए, तू इस लिबास में अच्छी कोन लागे, तू सिंगार मत करया कर। क्यों बाबा, मेरा के हक कोन्या? तेरे पे विश्वास है मन्ने कि तू मेरी आस की डोरी ना तोड़े, और मैं नू चाहूँ मेरा यो विश्वास बना रहे, अपनी बेटी ने इतना ना रुआवे। इन छोरां ने मैं 10 बै कह लिया, कह तो चिपवा लो रे, और कहीं न। राम राम ताऊ। राम राम। राजवीर है? क्यां में जुट रहा है? के जुट रहे हैं भाई, खराब माटी हो रही है। मैं न्यू कहूँ था उस रविंद्र ने, कह दे इन छोरां ने चिपवा लो भाई। आ कोनी, ये पड़े हैं आड़े, खामखा घटे सैं, और के बधेंगे ये? फिर एक एक दो दो नू भी रोज घटे हैं। कोई चूल्हा बनावे है, कोई किम बनावेगा। अपना चेप लोगे ना किते, तो काम आ जाएंगे थारे। भाई छोरा, तेरे आली बात न्यू की न्यू सै, चूल्हा का नाम लेके आधे तो आंगन पक्का कर गए, किसकी माँ ने माँ कह दिया। सारी बातां छोड़ ताऊ, तै तो नू कह था और भैंस ल्यावांगे, अर तन्ने तो थी वाए बेच दी। भाई, न्यू कहा करे स्याणे माणस, अक टेम कौन सा अच्छा, जौन सा बीत जा। कहण का मतलब यो है, अक पहले तो न्यू थी, अक या बड़णी बहू नहीं है, या काम करया करती बेचारी। अर इब या छोरा आली हरकत सुणे पाछे, या बैठ के खाट पे बीमार रहण लागी। छोटणी या करोड़ा कोनी, ये डांगर बेचूं नहीं तो के करूं? करोड़ा कोन तो के बात होगी ताऊ, सिखा दो, 6 महीने में आ जाएगा। इसमें के मंत्र पढ़ने हैं? बावला बेटा, आजकल की बहुआं लखणां बेरा कोन तने। जब गोबर ठाणी कह दे ना, तो हाथां में लफाफे पाड़न लाग जाए, बोले, मन्ने तो बास आवे, मेरी तो नौ आ गई, के ला कर, मैंने पहले से वा खराब हो जाए, बोले। अच्छा, छोड़ सारी बातां, तो कित घुमाई कर रहा है? मैं तो उनका जाके आऊँ था, संजय कानी एक बार। संजय कानी? रिश्तेदार आ रहे थे। रिश्तेदार आ रहे थे? तन्ने बेरा ही कोनी। भाई, मेरे आली भी न्यू साली होगी। को बता भी दे है ना, तो बुढ़ापा गया कि मैं तो याद करन दी ना, एक आधा तो उलाहना भी दे जाए है। अरे तन्ने ठीक से याद दुआ दी, चाहे कह के गए और सुना गए, बड्डा स्याणा माणस भी जाना चाहिए। हाँ, वो अच्छा, तो न्यू कहूँ था, खेती खाती आला कुकर के प्रोग्राम है तेरा? अभी तो ठेके दे दिया, तन्ने बेरा है, प्राइवेट नौकरी लाग रही है, टेम लागे कोनी, खामखा फिर दोनों चीज खराब होंगी, नौकरी भी छुटेगी और वा खेती में भी कोनी हो। भाई, जो तू खेत देवे है, तो फिर मन्ने दे दे, मैं बुआरा कर लूंगा, बालकां के में सहारा लाग जाएगा। दे तो दूंगा ताऊ, पर ठेका लेंदा होगा ना। भाई, ठेका तो बहुत मेरा सै कोनी, हाँ, न्यू है, दिहाड़ी कर लूंगा, जे चौथा ने तीसरा ने तेरा ब्योंत बनता हो तो दे दे। देख ताऊ, मेरा जी तो कोन मानना था, पर गोलू था ना, अपना खास था, फिर तन्ने नाट भी कोन सकदा। बोलिए ताऊ, और के करां? चलो, ठीक सै भाई। आ जाए, एक बार उनका चालदा हो तो संजय और कानी। हाँ, चल रे साचे, चाल आवांगे ना, फिर भूल पड़गी ना, तो मुश्किल हो जाएगी, न्यू कह देंगे। भाभी, किसी बात कर हर या साड़ी किसी पहर ली तामी ने? थारे मन विश्वास है ताम विधवा कोनी? मन्ने विश्वास है और आज भी विश्वास है, पर माँ और यो समाज मन्ने इसी लिबास में देखना चाहवे। भाभी, किते ना जाना, की ठोकर खाओगी तू? कौन बनाया तेरा सहारा, न्यू बता दे ना। अरे कम तो घरां बैठी तो सै। ना, और मेरा सहारा है तो ये सांवरिया रहे। भाभी, चल घरां चल। छोड़ इन बातां। माँ ने मैं समझाऊंगा, मैं माँ का हाथ जोड़ लूंगा, तू चल घरां। किसे ने समझाण की जरूरत कोन्या। दिव्या। देखिए भाभी कित जाण लाग रही है। बेटा, के सुणन ला रह्या हूँ मैं यो? घर छोड़ के जावै सै। मैंने सारी सुन ली, जब तो मैं उरा ना आया हूँ, नहीं सीधा भीतर बड़ूं मैं। के बात सै बेटा, के नाराजगी है? मैं कोनी चाहती बाबू, मेरी वजह तै घर में रोज कलेश होवे। और जिसका ब्याही आई थी, वो ही कोनी रह्या। एक बात बताऊं बेटा, दुख मन्ने ही भतेरा है। मेरा बेटा था वो, मैं अपने दुख ने ले बैठा हूँ ना। मेरी लाडो, तू भी तेरे दुख ने लेके बैठ जा। अर रही उरे तै जाण की बात, मन में भी ना सोचिए, किते कोन जाणा। ना बाबू, मन्ने ना रोको। भाभी। मेरा एक ही ठिकाणा है और मैं उनकी यादां के सहारे उसके दरबार में चली जाऊंगी, उड़े ही रह लूंगी। कम से कम उसकी सेवा पाणी करूंगी। कपड़े लत्ते तै थोड़ी ना देखा जाए, इसने के पहर रख्या है या विधवा है ना। उसका घर तो सारे एक से है ना, वो कोन छांटता माणसां में, यो अच्छा सै अक बुरा है। तो भाभी, इसकी भक्ति तू घरां रह के भी तो कर सके है। चल भाभी, तेरे हाथ जोड़ूं हूँ, देख। हाथ ना जोड़ देवर, जित रोज सुबह शाम गाली गलौच होते हो, कलेश होता हो, उड़े मैं क्यूकर भक्ति कर लूंगी? दिव्या, बेटा, मैं घणा स्याणा तो सूं कोनी, ना घणा समझदार हूँ। हाँ, फिर एक बात कहूँगा, तू इस घर में आई थी ना, उस दिन तन्ने मेरे तै एक बात कही थी कि मेरा सुसरा कोनी, धर्म का बाप है। कही थी ना या बात? बेटी, आज तन्ने उस बाप की कसम है कि इस घर तै बाहर ना पां नी धरेगी। तेरे तै कह दिया कि अपणे घर आ जा। उस बाप का मरया मुंह देखेगी तू। ना बाबू। आ जा घर में। भाभी, मैं तो के कहा करे, तू मेरा देवर कोनी, बेटा है। मेरी माँ तै कहण लाग रहा हूँ भाभी, चल घरां, पां पकड़ूं भाभी तेरे। ना देवर। चल। मन्ने पाप में ना गाड़े। जित मेरी भक्ति का मान नहीं, उड़े मेरा जीण का रहण का कोई धर्म कोन्या। मैं बाबू तेरे साथ खड़े हाँ, तेरी ढाल बण के रहण लाग रहे हाँ। चल भाभी। अरे भाभी, मेरा भाभी ऊपर बैठा के सोचता होगा कि मेरे जाने के बाद इतनी दुर्गति कर दी इसकी। आप भी देवर भी यही बात करो, जो मैं कहण लाग रही, थारा भाई जिंदा है, आज नहीं तो कल जरूर आओगा वो। थम तो विश्वास करो मेरी बात का। भाभी, न्यू कहा ना, बहम की कोई दवाई कोनी होंदी। यो थारा बहम सै, अर थारा विश्वास है ना, तो जे आओगा ना, तो अपणे घरां ही आओगा, तम घरां ही चलो। अच्छा भाभी, देखो, घर आले भी तमाशा बनावेंगे फिर, के सोचेंगे, के कहेंगे अपणे खातर। आ जाओ भाभी, आ जाओ। हाँ, तन्ने कहूँ सूं, और के भीत ने कहूँ सूं? तेरे तो कितनी कह लियो, कोई असर सै कोनी। ना, मेरे के असर होता, मन्ने तो चिंता ए कोनी घर की, सारी चिंता तो तन्ने सै। के चिंता है, न्यू बता, तड़के लिकड़ के गया था, दोपहर आऊंदी रोटी बना रखी सै, साग बना रख्या सै, इस तै न्यारा काम आवै कोनी तन्ने। लिकड़ के जाऊं तेरे कलेश में। अच्छा। डरते। अक आड़ै रहूंगा तो 24 घंटे यो कुत्तक बाजेगा। इसी न्याऊ थी ने, तो ब्याह दी फेरा पर जिद्दे टाल करे आवार, मन तो और पा जा कोई। बस तन्ने तो ये बात आवे है। तो तै कह तेरी कलेश में। के हो गया माँ, क्यों बड़ान लाग रही? के होता खामखा में? अच्छा, खामखा भी मैं, हाय, मर्द माणस है घर में, कोई बड़े फाटे कह भी बुझ घर में, क्यों नून, मिर्च, तेल, तमाकू। हाय, फेर आगी। माँ, हो जाया कर कोई चुप। के बात है? काम के है इसका ही बे? बात के होती? बाळक सै घर में, आवे कित जाके। जा बेटा, कर ले काम अपणा। भीतर जा। जगह कोनी के? तो जगह रही राड़ है। या बहू भी अपना। तो दो टुकड़े खाओ, सारा घर का काम करे भाभी। ये दो रहे मेरे लेण में। आगे पाछे की सोच या बहू तेरे कारण बोल रहा है, जुकर तू बोल रहा है, न्यू या हाँ मिलावे है। वहाँ खामखा में बेहूदी बात करे जा। भीतर और बाड़ दी इसने। तो वो और कित जागी या? घर का बाळक सै। तेरे क्या हो गया? थोड़े दिन आपके घर आ रहे आंदी, क्यों प्रेम रसम रही है? क्या हो गया? ये क्या? डट जा रे, इसे क्या हो गया? हैं? हाँ? माँ। माँ। रविंद्र। हाँ। डॉक्टर को फोन कर लियो। लुटा दे, लुटा दे। माँ। लुटा दे, लुटा दे। हेलो, राहुल, फटाफट गाड़ी लेके आ एक बार। हाँ, मेरी माँ की दिक्कत होगी। पाँव में सर्दी इसके। माँ। क्या हो गया, माँ? माँ। बेरा नहीं भाई। माँ, ये बोलिए, ले मैं पानी लेके कड़ै काल का बासा हो, बेरा कोनी। अरे रविंद्र। हाँ राजवीर भाई। कितनी चुगद्दी करी जा भाई, देखता भी कोनी। कुछ ना यार, टेंशन सी हो रही थी माँ वाली, ध्यान ना दिया मैं तो। हाँ, टेंशन तो हो जा यार, काम में ऐसा हो गया। भाई, हमने तो कई जगह दवाई दुवा ली, मेरी माँ का आराम ए ना हो रहा। एक काम करो फिर, डॉक्टर बदल के देख लो। अरे मेरा दोस्त बतावै था, राजस्थान में देवै लको दवाई। भाई, उड़ै तै ली आए दवाई, और लो लो जितने भी डॉक्टर थे ना, सारां कै चेक करा ली, 1% भी आराम कोनी होण लाग रहा। हाँ भाई, देख, तेरी मौसी कै भी लकवा मारा था एक बार, जिब तो हम दिल्ली दाल्ली कितने दवाई दुवा के ल्याए थे, और आराम हो गया ना तेरी मौसी कै? आराम तो हो गया था। हाँ। पर मेरी मौसी कै तो सेवा बहुत करी थी उनने। तो भाई, हम के सेवा में कसर छोड़ांगे? अरे, परहेजा की बात, देख, मेरी माँ सारे परहेज पुगा देगी। परहेज तो पुगा देगी, पर तेरी माँ नै करोड़ा के है, या बात थाम ध्यान कोनी के? भाई, इसा तो किमे कोनी करा मेरी माँ नै। अरे तन्नै कोनी लागदा, सारा गाम नै बेरा है, कुकर धक्के मारै उस बहू कै। अरे वा बाबे की भगत सै। भाई, जे तन्नै वो जगह बताणी है, बता दे इलाज आली, नहीं फालतू बात ना करे, ठीक सै ना? कोई इंसान आपकी माँ के बारे में कोनी सुण्या करे, उसकी माँ डाकण हो बेशक। सुणनी पड़ेगी, आज नहीं तो काल सुणेगा। भाई देख, दिमाग खराब ना करे तू। तन्नै जगह बताणी है, कोनी बताणी, वो बता मेरे ताईं। जगह तो बता दूंगा, उस छोरे तै फोन करके ना पूछ लूंगा मेरे बुआ आले तै। पर मन्नै बेरा भाई, आराम होवै कोनी। ओ भाई, शकल सुथरी कोनी, बात सुथरी कर ले, ठीक सै ना? इस तरां बात कहंदा हो तो बेशक ना बोल्या कर मेरे गेली। ठीक सै भाई, थाम भी थारे कर्म सुधार ल्यो। ठीक सै, चले आजा, ना कम छत्तीस का रोला हो जाएगा आड़ै। जाएगा, करें इसे काम, और वो आस देखें ठीक होण की। ओ, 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 ओ। के कहे माँ? चप्पल सीधी कर दो। नहा लो ना, पाणी घाल ल्याई। के माँ? मेरे बाबू। क्या हो गया? सिर दुखै है के? बाबू की पूछ दी होगी। मेरा बाबू तो उस बींदणी नै व्रत कर राख्या है श्याम बाबा का, उस खातर प्रसाद लेण जा रह्या सै। मानना तो कोनी माँ। डट जा माँ। हद की लुगाई है तू भी। खुद तो व्रत करे कोनी और दूसरे नै करा के उन्हें करण कोनी दे। श्रद्धा विश्वास होया करे भगवान के ऊपर। तो श्रद्धा विश्वास होया करे, भूखा भी क्यों मरे? मेरे पे तो भूखा रह्या कोनी जावे। हाँ। हाँ, छाती कै लगा ली इसनै। छाती कै लगावेगी, थाम क्यों जळण लाग रहे सो? थारै सुहाण तो कोनी मेरी माँ इतना लाड प्यार करे है मेरे तै। मेरे तो स्याणी तेरी बातां की सुहाण ना है, जो तेरे कर्म सैं उनकी सुहाण ना है, तेरी तो खूब सुहाण सै। देख ले माँ, कितना छो मारण लाग रहा है। ठीक सै माँ। डट जा माँ। हाँ भाभी, भाभी बोल सै। माँ प्रसाद दे तो सै। ले भाभी, मैं लूँ प्रसाद। प्रसाद कोनी यो, जहर सै। अर तै तो है ना, खाण खातर मर रहे जावे सै। अर यो जहर खुआण की मेरी माँ तै जरूरत कोनी सै। हम तो कोनी मरे जहर तै। ले बेटा, मन्नै दे यो प्रसाद। खा ले, ठीक हो जाएगी। देख, मैं न्यू कहूँ, बांगा थोबड़ा हो गया, फिर ये मरोड़ कोनी गई है। तो बाबू नाटै है तो क्यों धक्का करण लाग रहे हो? जरूरी थोड़ी ना है। नाटै जा, कर्मां में डले पड़े हैं। माँ। आज की बड़ी ग्यारस है। हाँ, फिर न्यू मुंह करना, ले खा ले। पर नो तो माता। ले। माँ। आज की ग्यारस है माँ, सब तै बड़ी ग्यारस। और मैंने खाटू श्याम जी का व्रत कर रखा है। एक के विनती करी है कि बस आप ठीक हो जाओ। मेरा कह्या तै माँ, प्रसाद खा लो आप। आगे, आगे, आगे। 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 इस बहू का न्यू के देखण लाग रही है, तेरे कर्मां की सजा है, जिसे करी सो भोगण लाग रही है। रै ओ बेहूदी, इब तो खा ले प्रसाद है, कोई कोनी मरदा इसमें। इस बहू नै श्रद्धा तै व्रत करया है, मार ले फाका। खा ले माँ, खा ले माँ, खा ले माँ। सारे एक मैं न्यू कहूँ नाक सड़ावै है। इसनै भी कह दी। खा ले माँ, झिक झिक करेंगे ना। खा ले। माँ। इब पड़ गई थारै शांति। इब आ गया बाबा इसमें। 1 घंटा हो गया, माथा मार रखा। देख एक बार। प्रसाद तू ले ले और बांट दिए। भाभी, बाबू, हाँ। देख, मुंह बांगा था थोड़ा थोड़ा ठीक होण लाग रहा। प्रसाद खावे से, बांगा था थोड़ा थोड़ा ठीक होण लाग रहा। ले। हाँ? भाभी। सुना है क्या? हाँ। माँ। माँ ठीक होगी तै? हैं? माँ बोलिए। माँ। बाबा का चमत्कार है। क्या हो गया माँ? माँ। इस बहू की करामात है सारी। इसका नहीं देख ले तू, देख लिया। अर तू के कहती, किमे कोनी धरया। आवा थोड़ी बहुत शर्म। अरे या बालक सवेरे की भूखी प्यासी, तेरे खातर, अक मेरी माँ ठीक हो जाओ। माँ, बाबू, माँ, माँ ठीक होगी कती। बोल सकूं? हैं? मन्ने बेरा है। बोल सकूं? तू बोल सके है। न्यू सोच के देख, किसके कारण बोल सके है? कौन है जो बेटी, बेटी, बेटी। सांवरिया। बाबा। सांवरिया। जय खाटू श्याम की। बेटी। बस ठीक होगी ना? बेटी। ना, ना माँ। तू देवी है, तू देवी है, देवी है। बेटी, तेरी पूजा में बहुत शक्ति है बेटी। माँ, खाटू श्याम जी का जो भी भगत होवे, वो उसने कदे निराश कोनी करे। समझ उसकी नैया पार हो जावे। मैं बेटी इब समझी हूँ, जद मेरे खुद के लागी है, और मैं औरां ने भी ये कहूँ, नफरत ना करियो अपनी बहू बेटियां ते, पूजा ते। मैं सबने यही कहूंगी बेटी। बहुत दुख दिया, मन्ने माफ कर बेटी। तू पूजा सच्ची करे, सच्ची पूजा करे तू। मैं तेरे प्रसाद ने ठुकराया करती ने, आज उसे प्रसाद ते खड़ी होगी। ये श्याम बाबा का चमत्कार है माँ। तेरी भक्ति का? हाँ। तेरी भक्ति का बेटी। अरे बेबे, मन्ने भी माफ कर दे। अनजाना में मन्ने भी तेरे ते बहुत बुरा भला कहा है। माँ। तेरे बाबू ते गलती मांगू। मेरे सैनी, गलती होगी। मेरे ते गलती ना मांगे, गलती मान है मैं। मैं समझी। तुझे बहू ने छाती के ला ले बस। इतना कहूँ और किमे भी कोनी कहंदा। भाई आ गया। बापू। भाई। गोलू। माँ। गोलू। हाँ। गोलू। जेठ जी। जेठ जी। माँ, मेरी बस एक्सीडेंट हो गई थी। और उठा तो कोई बाबा के भगत जा रहे थे खाटू, उनने देख लिया। और फिर जब मन्ने होश आया, जब मैं घर आ गया। बेटा, तने माँ की बाप की याद कोनी आई तने? माँ, मन्ने होश ही ना था। बोलो हारे के सहारे की जय। बोल खाटू नरेश की जय। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, यो छोटा सा प्रयास म्हारा, वीडियो ने देख के लाइक और सब्सक्राइब, शेयर का बढ़िया जोटा मारया करो। और एक बात और कहना चाहूँगा, कोई बालक भक्ति भाव में हो ना, तो उसके बीच में न्यू कहा करे टांग नहीं अड़ानी चाहिए। जिस तरह मैं अड़ाई, या हकीकत भी हो सके है, हमने तो नाटक बनाया है, लेकिन कई जगह देखी है ये बात। जो नफरत करने वाली लुगाई है ना, वो कदे चैन नहीं पाऊंगी। जो बहू पूजा करे है, जो ओडड़ लुगाइयां पे, मेरे वर्गियां पे पूजा नहीं बने, और बालकां ने हमें हटावां हाँ, तो माड़ी बात से। और भाई, वो कर्म वाला हो है, जिसके घरां बालक भला आ जा, जो पूजा करनी है। हाँ। ना तो बालक इसे आवे है, और ना तो बड़े बुढ़िया ने किमे समझ दे, और ना बाब्या ने किमे समझ दे। हाँ। और जिसी कहानी हम बनावे हैं ना, ये कहानी रियल होवे है, घरां में होती रहे है ये कहानी। आजकल कोई किसी ने कोनी मानता, बस मैं सब तै बड़ी है। तो जी हाथ जोड़ के आप तै यही रिक्वेस्ट है कि जिसने भी मानो आप, चाहे श्याम बाबा हो, चाहे कोई कन्हैया ने, किसी ने भी मानो हो, दिल तै मानो, भक्ति करो, अपना बड़ा बुढ़ा की सेवा पानी करो। तो इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।